हाँ हाँ। अब हमरा कहे के मतलब बाटे कि तू जब गाँवे गई रहा ओ घड़ी काहे न देख के गईला। एमे हम का बताए तरह के। हाँ देख लिहा, तू ही बोआ ना जी, तू ही बोआ। हऊ 10 कट्ठवा बा हो, तू ही बोआ। हमरा में दिक्कत नहीं खे, लेकिन हाँ ईमानदारी से देवे के हुई माल। हाँ एमे लन फन ना। हाँ एक बेर जब हम कह देनी तो कह देनी। हाँ ठीक बा, ठीक बा, हमें बताओ। हाँ ठीक बा, ओके। ए बाबूजी का करत तनी, पानी उनी ना पियम? अरे पानी का पिए भाई, देखा तारू चावरा वाला खेतवा रहला नु। हाँ हाँ। ओ खाती जोन बा त्रिभुवन के घर के लोग जोन बा हमरा के अथी कइले बा। ओ ठीक बा बाबूजी, एगो बात कहे के रहे। बोला ना। तनी कुछ पैसा ही सब बात दी ना, नैहर जाए के बा। पैसा तो नैहर तू चल जाइबू तो झगड़ुआ मने अकेले ही राम धुन गाई। ओ दीदी बाड़ी नु, ना देख दियन तनी। अरे दीदी के भरोसे का ठंडा का जान तड़ू। खाए पिए के दिक्कत हमनी के हो जाता, आदमी कम भइला से नु दिक्कत हो जाता खाए पिए के सारा जल्दी आ जाए व्यवस्था। बाबूजी, तनी माई के ढेर दिना देखला हो गइल बा जननी। आ पहले बाबूजी के देखबू, जकरा के देखत तड़ू ओकरा के देखते नहीं। खूब माई के देखला बिना खराई मरले बाटे। और रौरा के तो सेवा सत्कार करते बानी, तनी माई बेराम भी ओकरे के ना देखम त का कही। हाँ ठीक बात देखी मुझे हो। तो खुशी होई रौरा, बताई तो। अच्छा। जानी तो रौरा के कितना मान जान करेले। मान जान करे ले तो एगो काम ना करम, माइये के बोला ले। ए जा और का हमरो तनी मन लागी। हमनी के खानदान में हमार माई बेटी के यहाँ ना जाके बसेले। अच्छा बसे के बाटे है तनी हमरो मन लागी। और का ना ना तो चली रहुओ साथवा, तनी देख लेम हमारा माई के। अब हम जाते तनी माई के देखे। जान नहीं कोई जा काम छितराइल बाटे, दुनिया भर के बुवनी के समय आइल बा, टाइम आइल बाटे। तनी कुछ कुछ दे देती तो। ठीक बा, हम दे तो देबे करे, में का करेगे बा, दे दे। अनु का का हो हो? रही? दही नहीं खेते बा। अदी का कर काटता का ता खेतवा। हाँ? हां काटता का ई तो हतिया। ना कुछ। सुना है ना, हां कहा तरी कि हम तनी नैहर जाती। अनु माई के देखला बहुत दिन हो गए बाबू। हेने कटाई होताटे, होने सब खेत के सब मामला फसल बाटे। हम अकेला आदमी ठहरनी, तू जाता खेते में के देखी। हमरा के कहा तरी कि अब दीदी बाड़ी नु। अच्छा ही बताओ कि दीदी के लड़का से फुर्सत बाटे। त ते तो हतै नहीं नहीं हन नहीं दई। नहीं ते थाना बने बनाइबा थाना। अब हम माई बना के खाना। तबीयत खराब बाटे। हां माई तो मने दा हन पे तो बहाना नहीं ना, बहाना हो। अब आई नहीं है बेटा बाबूजी, कैसे रोगा जिंदगी तो हमार माई मुझे रोगा के खुशी होई का? ना खाना बनावती ना थाना तो अदना बे तहत रहे ना। थम माई मंदे माने भाई तुम भेज देने। आए का माई ई आई माई का माई बदाने गई ना धूम में। दवाई ले कोई नहीं क्लिनिक पे। क्लिनिक पर तू कहले रहू कि हमार माई मुआती है तो तारा के भेजाई रहू। तबीयत खराब है, फिर दवाई बोल दे ए ठीक हो दूध गई बचा ना। तंड अंत दे आई ना दूध बचा। बाप रे बाप, बताओ घर ही में बोका बनावे के चक्कर में तो कह कि ते आ गइली सब। मद है मद हम। मर्द तो है हुआ, हमार बेटा हुआ तो मर्दन हो हां से कहीं का थेर होना। शेर के हाँ अब पीना कहीं का पीना होना। पीला के लइका पीला भो भो। हां उहे हाँ। ए बाबूजी अना कंपाइन न थेतन तना तते तिबा अस्तात कतवा दो ना थत कतवा ना हाँ। उ कता नहीं बाटे। अब पर पूनम के दन थेतवा बाटे ओ में कंपाइन धुतवा दे माने अब पाई था। पैसा हां तो पैसा कितना में हो जाई? हां देता ना दे दिन बातें मना दे मैं ना दे मुंह में। सुना छोटका गइल बा खरिहानी में। हाँ। अभी ले पता ना आइल जा का करत हटे। तो धान भेज देते हैं भेज दी। तो भेज कर देबो। हमारे तनी ओनहु जाए के बा, कुल बोझा ऐसा ही छितराइल बाड़ी तो सब। तू ही दा देता नहीं आवत हम धन में मानी। तो जा तू घर ही रह। हाँ। आ ओकरा कितना देवे के बा? हां आ 3 थौ दे दे बन 3 थौ दे दे 3 थौ 300 और देवे हाँ, है तीन, नु। हाँ। हम दे जाए। ठीक बता तो दे दिया तन दंडित ना तो तन ना दू तन ना जाई ना। ठीक बा तो दान दल देते। ठीक बा, ओकरा के तनी समझा दी हो। ना दाई उ ना दाई। हाँ काड़ा से ना आराम से समझा दी हो। ठीक नु। हाँ ठीक बा। जय भगवान जय भगवान। सब काम धाम यही में देखे के बा।